नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बहुत ही शानदार लेके आयल बनी भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में। जी हाँ, आप सबके जान के बहुत ज़्यादा खुशी हुई कि स्पीड रिकॉर्ड्स भोजपुरी यूट्यूब चैनल पर खेसारी लाल यादव जी के एगो बहुत ही शानदार वीडियो गाना आवे वाला बा जोना के नाम बा ओके। जी हाँ, पोस्टर आप लोग साइड में देख सकतानी। ओके गाना के नाम बा और ये गाना आप लोगन के बीच में रिलीज होके वाला बा 14 अक्टूबर के। जी हाँ, 14 अक्टूबर के स्पीड रिकॉर्ड्स भोजपुरी यूट्यूब चैनल पर आप लोग ई गाना के सुन सकतानी जोना के खेसारी लाल यादव जी गौले बड़े, साजन मिश्रा के म्यूजिक दिले बड़े और आशुतोष तिवारी ई गाना के लिखले बड़े। जी हाँ, पोस्टर काफ़ी शानदार लागल बा हमें, आप लोग भी देख सकतानी सामने स्क्रीन पर। और गाना के जौन रिलीज टाइम बा उ अभी ऊपर ना कल गेल बा। जैसे ही हमें पता चल जाता हम ये वीडियो के कमेंट बॉक्स में आप लोगन के बता दें। फिलहाल तारीख तय हो चुकल बा जो कि बा 14 अक्टूबर 2021। स्पीड रिकॉर्ड्स भोजपुरी यूट्यूब चैनल पर फुल वीडियो सॉन्ग आप लोगन के ई गाना के सुने के मिली, देखे के मिली। तो खबर पसंद आयल बा तो लाइक करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करी, चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन दबा दें। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।